जब से भइल बा वायरल भौजी के लइका। तो हाँ दोस्ती मन, एज कर वीडियो में मैं एहे गाना कर वीडियो रोस्ट करे वाला हो, तो वीडियो के शुरू से लास्ट तक देखबा, ठीक है। तो ई छोड़ी कर वीडियो और तनो देखबे करा और देखिए लेवा। बोले ला खाली टेंगे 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 टेंगे। ओहो रे ओहो रे, तोर डांस देख के तो मैं फिदा हो गेलो मोर जान। कहाँ करे केस जोहार दीदी। कैसा लगा मेरा मजाक? तो जोहार दोस्ती मान, आज के वीडियो में तोहार स्वागत है। तो बतावा कमेंट करके तोहरे मन कैसा नहा। बहुत दिन होला कि मैं वीडियो नहीं बनात रहो, काहे कि मोर चैनल में एक स्ट्राइक आ जाए रहा। अब का करबो यार, कैसन कैसन वीडियो बनाऊन पता नहीं, स्ट्राइक दे देवेला यूट्यूब, का समझल का नहीं मैं खुदे नहीं समझून, तो तोहरे के का बताबो, लेकिन जितना समझो ना मैं बताबे करो ना। तो चला बेसी ना कहते हुए आज के वीडियो स्टार्ट करब। उकर से पहले एगो बात बता देता हूँ। पहले एगो वीडियो मोर एखन चलते है, ट्रेंडिंग में चलते है, और ट्रेंडिंग बोले तो वीडियो वायरल होते जाते होते जाते तोहरे के बेस लगा तोहरे देखते जाता तोहरे देखते जाता। और एगो वीडियो अखन रिलीज हो जाए, मतलब कि गाना एगो रिलीज हो जाए, और उ गाना कर बोल ही के अब मैं गाय के नहीं सुना सको ना, तोहरे के देखामू तोहरे सुना और जाना उ गाना कर बोल ही के टेंगे टेंगे। तो हाँ दोस्ती मन, मैं यह गाना के बारे में कहत रहो। ई गाना एखन पूरा जबरदस्त ट्रेंडिंग में चले, और ई गाना ही के भोजपुरी गाना बहुत ही जबरदस्त गाना ही के। और ई गाना में नहीं ऐसे ऐसे आदमी उन वीडियो बनाता है, ऐसे ऐसे वीडियो बनाता है कि मौके देख के हंसी लग जाते। तो चल आज के वीडियो के स्टार्ट करेल, ऐसे तो स्टार्ट करिए दी हो, वीडियो को शुरू से लास्ट तक देखा तो फिर देखा। तो जब से भइल बा वायरल भौजी के लइका। कहिया जो बड़का वाला माइक किनबो लेखे लागेला, ई माइक के धैर धैर के वीडियो बनाए के पड़ेला रे भैया, का करबे मजबूरी है, करे के पड़ेला, तबे तो तोहरे के वीडियो देखे बेस लागेला। बात तो सही है। बोले ला खाली टेंगे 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 टेंगे। तो मैं वीडियो आधा बनाए रहो और मोके लागला गर्मी, तो मैं चल जाए रहो नहाए और एखन दूसरा ड्रेस पहन को ना जाऊँ फिर से वीडियो बनाए के लिए। और हाँ एक चीज़ बता देता हूँ, मैं पहले तोरे वीडियो देखत रहा और जिस वीडियो में मैं बहुत गाली गुलाज कही रहो, अगर तोरे वीडियो में नहीं देखा तो देख सकल। बहुत पहले कर वीडियो मैंने आहे 5-6 गो वीडियो, मत 5-6 नहीं तो 2-3 गो वीडियो में बहुत भयानक गाली बकत रहो। लेकिन गाली बके के भी बेसे बात ही के, बेस बात ना लेबे खराब बात ही के, तानी बहुत गाली के बैठ सके, बेसिए बेसी उल्टा पुल्टा कहबे तो भैया कॉपीराइट स्ट्राइक दे दी। और कॉपीराइट स्ट्राइक नहीं मतलब कि वो यूट्यूब वाला कामा नटी गाड़लांस कोनो भी गाड़लांस फाड़लांस कुछ भी दे देवेला, तो उतना सब कर बात नहीं करब। ई टेक चैनल ना ले भैया, ई है के रोस्ट चैनल, तो यहाँ तो रोस्ट चलेला सिर्फ ओनली फॉर मस्ती, ओनली फॉर बेइज्जती, ओनली फॉर मजा, ओनली फॉर एंजॉय। तो फिर वीडियो देखा और एंजॉय करा। तो जब से भइल बा वायरल भौजी के लइका। अबे रुक नक्षत्र साला, पहले तो अपने आप का देख ले, तोर भौजी कर छोआ होला ठीक है, ठीक है हम माना तो तोर भौजी कर छोआ हो गेलक, लेकिन तो का ड्राम कर ऊपर में चढ़ के नाचे जरूरी है बे। अबे सेहले नहीं मैं कहो ना कि जैसन तैसन वीडियो बनाए कर चक्कर में नहीं तोहरे कोनो दिन गिर गुरा का मोर जाबा रे बोका साला माने। अरे नक्षत्र पागला कोकलो नहीं होले तो ड्राम कर ऊपर में डेग डेग के नाचबे, गिरबे नहीं होले तो का होबे बे, तोहरे के विश्वास नहीं हुआ था नहीं, ई नाचते नाचते नहीं गिर गेलक देखा। अबे हरामी साला, तोर लेखन आदि मना के वीडियो देख के नहीं आदि मन वह सीखे ना कि हाय दैया ई ड्राम के ऊपर में नाचत रहे तो मैं भी नाचतो ले, कैसन दिखतो कैसन लगता है, मोर भी वीडियो वायरल हो जाता है वैसन सोचे ना। और आदि मन ऐसा वीडियो बनाए ना, तो ऐसा वीडियो बनाए तो छोड़िए दो अरे बोका साला माने, ऐसा वीडियो बनावा कि आदमी कोनो तोहर वीडियो देख के सीखो, लेकिन तोरे तो बुझबे नहीं करल नहीं मैं ऐसा वीडियो बनाए देबो वायरल हो मोर वीडियो, एहे लेकिन सोचाला नहीं, तो ई सोच के नहीं तोहरे एहे खत्म करा। तो जब से भइल बा वायरल भौजी के लइका। सबसे पहला बात नहीं यार, आदि मन बुझे के नहीं पा रहे ना, दूसरा मन वीडियो देखे कर बादे नहीं उल्टा पुल्टा कही देवे ना। जैसे कि तोहरा वीडियो में देखला शायद ई दादा दादा ही के और जो बूढ़ा बूढ़ी लेखन दिशा थे मैंने उकर माए बाप है काहे, और मैंने मतलब कि ट्रेंडिंग सॉन्ग चलत है वो तो अलग बात है कि ट्रेंडिंग सॉन्ग में वीडियो बना ले वीडियो वायरल हो जाएला सहे लई मन वीडियो बनाए दिलाए, और माए बाप बेटा मतलब कि माँ बाप बेटा दो तीनों जन मिल के वीडियो बनाए दिलाए, वैसे बात है के। और ऐसे वीडियो बनाए चाहिए मोर हिसाब से तो वीडियो बनाए चाहिए। और शायद एच के वीडियो में मैं बेसी गाली गुलाज नहीं करबो, और तोहरा जानबे करा था कि आजकल के वीडियो में मैं गाली गुलाज नहीं करो ना, लेकिन ऐसा भी वीडियो बनाबो कोनो दिन कि भयानक गाली गुलाज करबो, लेकिन उकर से पहले बता देमू कि मैं गाली गुलाज करे वाला हो, लेकिन ई वीडियो में मैं गाली नहीं बकबो। तो चला वीडियो में आगे बढ़ेल। बोले टेंगे टेंगे रंग। और एक चीज तोहरे के दिखामू, तोहरे देख के नहीं शौक हो जाबा, पूरा ईसन हो जाबा, ईसन ईसन बोले तो ईसन हो जाबा और तोहरे सोचते रह जाबा। काले कि मोई भी तो सोचते रह गलो कि छोड़ा मने नहीं छोड़ी मन के नचवाए के लिए का का नहीं करत है, का का नहीं करत है। इतना सुंदर सुंदर गाना ट्रेंडिंग में चलत है। और ई वीडियो में तो तोहरे के एखन दिखामू एगो छोड़ा एगो रसियन छोड़ी के नचवाए देलक बे, रसियन छोड़ी पूरा मस्त माल, पूरा कड़क वाला, पूरा गजब वाला। तो फिर देखा जब से भइल बा वायरल भौजी के लइका। हाँ, हाँ, इतना देखी कर बाद तो तोहरे सोचत रहबा डी के दिनेश ठकरा है के ठैक देलक, छोड़ी तो नाचबे नहीं करत है, छोड़ा पागला कुकुर लेखन डेग डेग के नहीं चलत है, ओहे सोचा था नहीं तो गलत सोचा था। तानिक देरी और देखा तब नहीं तोहरे के पता चली कि छोड़ी नाचलक कि नहीं नाचलक। अरे गोरिया देख के फिदा हो गेलो मैं, तोहरे के भी दिखाई देबो नहीं तो देखा देखा देखा। बोले ला खाली टेंगे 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 टेंगे। क्या बात है सर, क्या बात है सर। टेंगे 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 टेंगे। नो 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 नो। तो जब से भइल बा वायरल भौजी के लइका। अबे बात तो सही है कि भौजी का हो गया लाइका और उकर वीडियो हो गेलक वायरल, तो तोके का बे बीच सड़क में लुंगी पींद के नाचे के जरूरी रहे का? अबे यार तोरे तो गजब गजब आदमी में ना बे, मैं तो देख के बोले ला खाली टेंगे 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 टेंगे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जितना भी मोए डांस देखलो नहीं तोहर, मतलब कि एखन तोहरा जो वीडियो देखला सब कर डांस ने एक के टाइप करना चाहते रहे, कैसे तेंगे तेंगे ओ तेंगे तेंगे। अबे तानी अलग डांस करे के कोशिश करा। टेंगे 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 रंग डाल। तो आज के वीडियो है जगह एंड करा, तो अच्छा लगलक तो लाइक कर दवा, चैनल में नया हा तो सब्सक्राइब कर दवा, और हाँ सब्सक्राइब करा यार, काहे कि ऐसा वीडियो सब कर से पहले तोहरे के देखे के है तो सब्सक्राइब तो करके पड़ी। My name is D K Dinesh roaster. चला मिलब दूसरे वीडियो में, बाय आई बाय।